जाणल्यावरी फकारुक्षिक, जाणल्यावरी फकारुक्षिक. सूर्या भाशेन प्रकाशित जावचे तर सूर्यापरी जळूंक शीक. सूर्या भाशेन प्रकाशित जावचे तर सूर्यापरी जळूंक शीक. जिवितांत जैत मेळोवचे तर दात्याक जीन दळूंक शीक, दात्याक जीन दळूंक शीक. थाट मानेन भोंवचे तर सताच्यो पायऱ्यो चडक शीक. थाट मानेन भोंवचे तर सताच्यो पायऱ्यो चडक शीक. सुफळटायेची फळां खावूंक चार दुखाय बी गळोवक शीक, चार दुखाय बी गळोवक शीक. दोन वेळाच्यो भाकऱ्यो खावूंक पीठ आदी मोडूंक शीक. दोन वेळाच्यो भाकऱ्यो खावूंक पीठ आदी मोडूंक शीक. दुसऱ्या काळजाक विराळ करूंक गुलाबावरी फुलूंक शीक, गुलाबावरी फुलूंक शीक. सासणाचे सूख भोगचे तर पापी जिवीत नाकारूंक शीक. सासणाचे सूख भोगचे तर पापी जिवीत नाकारूंक शीक. काळोखीची उजवाडात करूंक जाणल्यावरी फकारूंक शीक, जाणल्यावरी फकारूंक शीक.